अहिड़ो लोलो अॼु ताईं ॾोहारी आहे। पुलिस जा दर्जन भरियो वेठो आहे, दड़ी में वेठो आहे, जंहिंजो तालुक़ु दड़ी सां बासरनि जे चुर्च ते अॼु करमपुर जो शाहिद कलोड़ो मुंहिंजो भाउ शहीद थियल आहे। पुलिस खातो आहे, पुलिस में रहूं था, नालो मुंहिंजो बि बेगुनाह ॾिनो वियो आहे। मां मॉडल कोर्ट नौशहरे में बीठो आहियां। उन माना क़तल वारे ॾींहुं त मां मूंखे खून में फसायो वियो आहे। बासरनि जे चुर्च ते मॉडल कोर्ट नौशहरे फिरोज़ मुंहिंजो प्रेसिडेंट, मां उते आहियां। उहे काग़ज़ात सर्टिफिकेट मुंहिंजा उते आहिनि, सभु मौजूदु आहिनि। जांच ऑफिसरनि खे मूं ॾिना, जंहिंमें मूंखे जेको आहे न केस में वेॾो ई कढियो पुलिस डिपार्टमेंट। उन खां पोइ अॼु शाहिद कलोड़ो पुलिस डिपार्टमेंट सां कॉपी चैन जेको आहे न काए पुलिस पार्टी सां हिते कुझु प्राइवेट माण्हू लोलई क़ौम जा मुंहिंजे घर ते अची का करे माल सामान ही उतां मुंहिंजो बिल्डिंग शहीद जो भाउ जो जेको आहे न ड्राए मसमार करे ख़तमु करे विया ऐं धमकियूं ॾिने। उन खां पोइ मुंहिंजो को बि माण्हू पुलिस में या ॾोहारी लोलईअ कंहिं बि माण्हू मारियो उनजो ज़िम्मेवार बि एस एच ओ शाहिद आहे। एस एच ओ बि न आहे, रैंक बि कोन्हे, जमादार आहे। एस एच ओ ॿियो आहे शेख अब्दुल सत्तार। हिन माना पंहिंजो बाला ऑफिसरनि खे अपील कयां थो, IG सिंध, DIG लाड़काणे, SSP कश्मीर खे मुंहिंजो अपील आहे, जेकॾहिं मां इन खून में आहियां या इहो खून असां न मारायो आहे, न करायो आहे, हीअ ॾोहारी क़ौम जा माण्हू आहिनि, पुलिस खे मारींदा आहिनि, रोडनि खे फ्रू कंदा आहिनि। उहो क़तल असां ते मड़ियो वियो आहे, असां कोन कयो आहे। असां सां हथ चुरांद को बि कंदो त उनजा बि चङा जाम आहिनि, उन्हनि जा बि पुलिस में जाम आहिनि। बासरनि खे बि मां अपील कयां थो, इनशाला जेको आहे न असांजो ई जायूं इहे सामान उन्हनि खे माफ़ न थींदा। बाक़ी सॼो शाहिद जेको आहे न उनजो बि तालुक़ु खैरपुर सां आहे, उहो जमादार आहे। मुंहिंजो को बि माण्हू मरी वियो न उनजे खून में हू बि शामिल आहे। असां भली 10 क़तल थी वञूं, बाक़ी इन शइ खां असां हटंदासीं कोन। पुलिस जो वॾो नुक़सानु ॾोहारी क़ौम कंदा आहिनि, लोलोई आहिनि, दड़ी सां तालुक़ु आहे उन्हनि जो, कचे सां हू मुसाफ़िरनि खे मारींदा आहिनि। पुलिस जो कई पुलिस माना अटाला शहीद कंदा आहिनि, कैदियुनि खे छॾाए वेंदा आहिनि। उहो अॼु जो मशहूरु पुराणो ज़माने जो धाड़ेल आहे, हाणे 5 लाख इनामी याफ़्ता आहे। उनजे करे मुंहिंजो उतां ड्राइव वियो आहे, नुक़सानु कयो वियो आहे। लखे नुक़सानु, माल बकरियूं वग़ैरह सामान शाहिद कलोड़ो खणी वियो आहे। हीउ घर तबाह करे वियो आहे, उतां मसमार करे चयो असां धाड़ियल त न आहियूं, मां पुलिस ऑफिसर आहियां, कहिड़ो मुंहिंजो ॾोहारी आहे धाड़ियल आहे। बेगुनाह खून जो FIR असां ते मिलियो वियो आहे, असां इहो क़तल बि न कयो आहे। बाक़ी आला ऑफिसरनि खे अपील आहे त हिन खून जो इंक्वायरी कयो वञे, असां न मारियो आहे।